मैं अभी पहुंचे हुए हूं अभनपुर के साध्य पीएससी एकेडमी में और मोर पीछू में आप मन ला दिखाई देत होही, यहाँ पास जो है साध्य पीएससी एकेडमी में जो है पढ़ाई करके ये मन हा जो है चयन होए हे, कौन कौन से जो है विभाग में गए हे, का का बने हे, आप मन हा देख सकत हो। और ये तरफ पूरा लाइन से आप मन ला पोस्टर दिखाई दिही साध्य पीएससी एकेडमी के, और जेखर जेखर चयन होए हे वो ओखर मन के पूरा फोटो लगे हुए हे, कामे चयन होए हे। बहुत अकन अलग अलग विषय ला लेके जो है ये मन हा कोर्स कराथे साध्य पीएससी एकेडमी हा। और अभी जो है हाल ही में ये मन हा जो है साध्य पीएससी एकेडमी हा स्कॉलरशिप टेस्ट कराए बर जावत हे और एमे जो है छत्तीसगढ़ के टॉप 36 चयनित विद्यार्थी मन ला जो है निःशुल्क कोर्स कराही। तो आज हमन ह सच्चाई जानबो आखिर कैसन टाइप के जो है ये का तरीका से जो है ओमन भाग ले सकत हे, कैसे यहाँ आके जो है पढ़ाई कर सकत हे और का का कोर्स संचालित होथे, वो सब चीज़ ला हमन जानबो। तो बने रहू आप मन हमर ये वीडियो में। तो आप मन देख सकत हो डिजिटल क्लासरूम में हमन प्रवेश करथन और ये तरफ जो है साध्य पीएससी एकेडमी के जो है डायरेक्टर सर पालेंद्र सर हमारे बीच में हवे, पालेंद्र साहू सर। देख सकत हो, एमन ह पढ़ावत हवे स्टूडेंट मन ला। तो सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में सर। पहले तो आपको बहुत बहुत धन्यवाद, मोर मितान आए हुए हैं और अभी लाइव क्लास चल रही है मेरी, क्लास लाइव है अभी। अभी सब 71 लोग बैठ के पढ़ रहे हैं। ऑनलाइन वाले आप लोगों को दिखाई दे रहे हैं। मोर मितान हमारे वाकई में मितान है, जे हर छत्तीसगढ़ के जुड़े हुए घटनाक्रम ला बताथे। खासकर मैं देखथों आप मन के जो खास जो कल्चर एक्टिविटी है, है ना, हमला कल्चर, छत्तीसगढ़ कल्चर अपन आप में अद्भुत है, ओला आप मन जनवाथो पूरे छत्तीसगढ़ में। हाँ। सर, आप मन अभी स्कॉलरशिप टेस्ट करवाए बर जात हो, तो कैसे टाइप के जो है ये टेस्ट होही, कैसे भाग ले सकत हे स्टूडेंट मन ह, और कैसे निःशुल्क कोर्स यहाँ से करे जा सकत हे? अभी हमन ह, हालांकि कार्यक्रम ला हर साल चलाथन, अब इस साल थोड़ा सा ओला नया नाम दे हन, ताकि लोगन मन जाने, छत्तीसगढ़ के 36 होनहार मन के चयन करना है। क्या बात है। अब ये मन ला का है, हमन ला निःशुल्क मन ला तैयारी करवाना है। सीजीपीएससी हो गए, सीजी व्यापम हो गए, अब तो सीजी व्यापम के नाम चेंज हो गए, सीजीएसएसबी हो गए, शिक्षक भर्ती हो गए, तो मन हमर प्लेटफॉर्म से जुड़ के निःशुल्क तैयारी कर सकथे। और ओकर बर 21 जून के टेस्ट होने वाला है। और एकर कार्यक्रम, ये जो टेस्ट का आयोजन जो है, हमर अभनपुर सेंटर में और रायपुर सेंटर में होने वाला है। जी। हाँ। तो ये जो है, एक ही दिन बस होही टेस्ट हा, कतना पाली में होही ये टेस्ट हा? हाँ, अभी ये 21 तारीख के डिसाइड है, लगभग तीन समय में होही, काबर के अलग-अलग समय में लोगन मन आथे, तो तीन समय में ओला करवाना है। अच्छा। ये सब बर है, हाँ। तो एखर लिए जो भाग लिही, ओमन ला का का करे ल पड़ही सर? सिंपल संस्थान में एक बार फ़ोन करके बता बस देना है, रजिस्ट्रेशन कराना है। और ये सबसे अच्छी बात है कि रायपुर में वहाँ के बड़े-बड़े लाइब्रेरी में होने वाला है। अच्छा। रायपुर में तो पचासों लाइब्रेरी है, हाँ, हाँ। लेकिन वहाँ के जो बड़े-बड़े लाइब्रेरी है, वहाँ ये स्कॉलरशिप टेस्ट होने वाला है। तो वहाँ पे बिल्कुल दिला सकते हैं। उस सेंटर में भी हमन मन के रायपुर वाले। तो एखर कोई शुल्क होही सर? नहीं, 1 रुपये शुल्क नहीं है, फ्री में जाना है, दिलाना है। अच्छा। और अपन प्रतिभा ला आजमाना है। तो छत्तीसगढ़ से कोई भी मतलब आ सकत हे यहाँ टेस्ट दे बर? हाँ, छत्तीसगढ़ के कोई भी अभ्यर्थी है यहाँ के परीक्षा ला दिला सकत है और अपन, है ना, मेरिट के हिसाब ये सुविधा ला पा सकत है। तो कोर्स जो है, कौन कौन से कोर्स के पढ़ाई करही निःशुल्क और कतेक दिन तक, कतेक महीना, साल तक? ये में जैसे कि ओकर मेरिट लिस्ट में नाम आ गए, तो हमारे यहाँ सबसे बड़े कोर्स है सीजीपीएससी, जेकर माध्यम से डिप्टी कलेक्टर, कलेक्टर बनथे, सब अधिकारी मन बनथे, ओमे बिल्कुल उस चयन मिलही। और ओकर बाद दूसरा है हमारे व्यापम में, जैसे कि अभी फूड इंस्पेक्टर, मंडी इंस्पेक्टर, बहुत सारे एग्जाम होथे। जी। एसआई वैसआई के भी होथे, बहुत सारे एग्जाम होथे। एमे हो सकथे। तीसरा शिक्षक भर्ती, शिक्षक भर्ती तो इस साल 5-6 हजार शिक्षक भर्ती होने वाला है, तो ओमे सहायक शिक्षक है, शिक्षक है, व्याख्याता है, ये सब में जो है एकर मन के फायदा मिल सकथे हमन ला। जी। अभी आने वाला समय में कौन कौन से भर्ती होने वाला है सर? अभी आने वाले समय में तो जो निर्धारित है, ओमे तो शिक्षक भर्ती सबसे बड़े एग्जाम है। ओकर अलावा हमन कोशिश करत हन कि सरकार ह पुलिस भर्ती ला हर साल लाए, है ना, सीजी टेट ला हर साल लाए, पीएससी भी होने वाला है, वो हर साल होथे। बाकी अभी नया, अभी व्यापम जो भर्ती लेथे, ओकर नाम ह नया होथे, तो वह अभी नया भर्ती वो लाने वाला है। जी, तो जी। भर्ती बहुत सारा ही, बस मेन है तैयारी करना। तैयारी, हाँ, जी, बिल्कुल। तैयारी। भर्ती तो आके चले जाथे, लेकिन तैयारी हमन मन के हमर कम होए के वजह से हमन चूक जाथन, तो तैयारी पहले ज़्यादा प्राथमिकता मिलना चाहिए। तो सर, जो मन भाग लेना चाहत होही, ओमन ला का कहना चाहो, का कुछ टिप्स दो? मैं बस ये बोलना चाहता हूँ कि कोई भी संस्थान हो, अगर तुमन ला इस टाइप के लाभ देथे, तो ये लाभ के फ़ायदा उठाना चाहिए। काबर कि हमारे छत्तीसगढ़ के हर परिवार इतना सक्षम नहीं है कि ओमन बिलासपुर जा सके, रायपुर जा सके, वहाँ रहने के खर्चा महीना के 8-10 हज़ार रथे, है ना, प्लस वो फीस तो ये सब सुविधा हर कोई अफोर्ड नहीं कर सके, तो ये बिल्कुल निःशुल्क रूप में ओमन हमर साथ जुड़ के घर बैठे तैयारी कर सकथे, चाहे वो सीजीपीएससी हो या सीजी व्यापम हो या शिक्षक भर्ती। तो ये बहुत बड़े ओकर लिए फायदे वाली चीज़ है, खासकर जो आर्थिक रूप से जे सक्षम नहीं है तिकर मन बर। कोई अभ्यर्थी अगर ओमन अच्छा से अच्छा रैंक ला देथे, तो संस्थान ओकर पूरा सहायता करही, वो यहाँ आके निःशुल्क पढ़ सकथे। और यहाँ तो लाइब्रेरी के भी फैसिलिटी है, रहे के भी फैसिलिटी है, कर सकथे ओमन ह। काबर संस्थान के एक ही उद्देश्य है कि ऐसे जरूरतमंद होनहार अगर छात्र है तो ओला संस्थान बिल्कुल सहायता करही। जी, बहुत बढ़िया सर। और हमन ह बातचीत करबो स्टूडेंट मन के संग में भी, और का कहाथे ओकरो मन से थोड़ा हमन जान लेथन। तो आप मन के का नाम है और कहाँ ले आहो? सरोजनी साहू। कहाँ ले आहो? मैं गिरोला से आत हूँ। अच्छा, सर। कतेक साल से, कतेक महीना से यहाँ पढ़ाई करत हो? सर, मैं तो अभी डेमो क्लास के लिए आत हूँ। हाँ। का चीज़ के तैयारी बर हो? सीजीपीएससी के लिए सोचे हूँ सर, तो डेमो क्लास के लिए चालू करे हूँ, दो ही दिन होत हे आत मोला। जी, जी। हाँ। कैसे होत हे पढ़ाई 2 दिन में? ठीक लगिस सर मोला, तो सोचत हूँ कि ज्वाइन कर लूँ करके। ऐसे ना? चलो, हाँ। ठीक है। और हमन बातचीत करबो, का नाम है आप मन के? ज्योति साहू। कहाँ ले आहो? बिरेझर से। बिरेझर से? हाँ। अभी का चीज़ के तैयारी करवा सर? पीएससी का कर रही हूँ अभी। पीएससी का? हाँ। अच्छा, चलो, बहुत बढ़िया है। और हमन ह बातचीत करथन, यहाँ पास है स्टूडेंट उखन मन के संग में। आप मन के का नाम है? झलिता नेताम। कहाँ ले आहो? धमतरी, जिला पासीकही से। अच्छा, का चीज़ के तैयारी करत हो? सीजीपीएससी। सीजीपीएससी, एको बार एग्जाम दे हो? नहीं, फर्स्ट बार। फर्स्ट बार है? हाँ। अच्छा, यहाँ के बारे में कैसे जानत रहे हो आप मन? यूट्यूब के माध्यम यूट्यूब से। के माध्यम से? हाँ। और हमन बातचीत करबो, आप मन के का नाम है जी? लक्ष्मी साहू। कहाँ ले आहो? कुरुद से। का चीज़ के तैयारी करत हो? सीजीपीएससी। सीजीपीएससी। कतेक दिन हो गए यहाँ तैयारी करत? अभी डेमो देखत। डेमो दे ना? चलो, ठीक है। आप कहाँ से आहो जी? मोर भूपेश्वर सोनवानी नाम सर, मैं ग्राम तर्रा से आता हूँ। जी तर्रा सर से। हाँ। का चीज़ के तैयारी करत हो? अभी सीजीपीएससी के कर रहा हूँ सर। अच्छा। जी सर। तो सर जो पढ़ावत हे, ओकर पढ़ाई के तरीका आप मन ला कैसे लगत हे? हाँ, बहुत बढ़िया है सर। बाकी मतलब बाकी इंस्टीट्यूट्स के वगैरह उसके मतलब मुकाबले बहुत अच्छा है यहाँ। मतलब एक एक चीज़ लिखा के मतलब बताते हैं सर लोग, उस मतलब वो बहुत अच्छा लगता है सर। और फीस के बारे में यदि हमन बात करबो तो? फीस मतलब मिनिमम है सर, बहुत अच्छा है और उसके हिसाब से कंटेंट भी अच्छा प्रोवाइड कर रहे हैं। जी सर। चलो, ठीक। आप मन के का नाम है? तान्या साहू। कहाँ ले आहो? खुरसेंगा से। अच्छा, का चीज़ के तैयारी करत हो? सीजीपीएससी। सीजीपीएससी ना? अच्छा, अभी जो स्कीम निकाले है साध्य पीएससी एकेडमी है, ओकर बारे में आप मन के का कहना है? जी, बिल्कुल निकालना चाहिए, इससे छात्र जो है आगे बढ़ने का मौका मिलता है। जी। आप सबो झन ला हमर तरफ ले शुभकामना है भाई, आप मन सीजीपीएससी की तैयारी करत हो और आप मन के सीजीपीएससी क्लियर हो, यही हम चाहत हन। तो साध्य पीएससी एकेडमी के स्टाफ वाले मन सन भी हमन बातचीत करथन, टीचर मन भी हमर बीच में हबे और कैसे मन ह पढ़ाथे, ओला हमन ह जाने के प्रयास करबो। मैम, सबले पहली तो आप मन अपन थोड़ा परिचय बताओ, का नाम है और का विषय ल पढ़ात हो आप मन? सर, मेरा नाम हिमा पटेल है और मैं यहाँ पे भारत के इतिहास, छत्तीसगढ़ की कला संस्कृति, दर्शन शास्त्र, समाजशास्त्र जैसे सब्जेक्ट लेती हूँ। अच्छा, अच्छा। कितना साल से पढ़ात हो मैम आप मन? सर, लगभग मैं यहाँ पे 3 साल से पढ़ा रही हूँ। 3 साल। कैसे टाइप के जो है तैयारी करवात हो आप मन ह? सर, जैसे कि हम लोग सीजीपीएससी में पढ़ाते हैं, सबसे पहले तो हम लोग सिलेबस का अप्रोच समझाते हैं, उसके बाद हम लोग प्रीवियस ईयर के क्वेश्चन को एनालिसिस करते हैं, फिर हमें किस टाइप से तैयारी करना चाहिए और किस किस टाइप से पैटर्न में क्वेश्चन जो है पूछे जाते हैं, उसको सबसे पहले हम लोग एनालिसिस करते हैं, फिर हम लोग टॉपिक जो है पढ़ाना स्टार्ट करते हैं। और जैसे ही हम लोग टॉपिक पढ़ाते हैं और साथ ही साथ हम लोग एमसीक्यू भी करवाते हैं, ताकि हमारा जो प्रीलिम्स की तैयारी है वो भी हो। और साथ ही साथ हम लोग ना मेंस में लिखने का पैटर्न होता है सर सीजीपीएससी में, तो लिखने के पैटर्न को भी समझाते हैं कि हमें कितने शब्दों में कितने प्रश्नों को कैसे लिखना है। जैसे कि 30 शब्द में प्रश्न दिया है तो हमें उसे तीन से चार लाइन में समझाना है। तो अलग अलग शब्दों में मेंस के लिए प्रश्न दिए जाते हैं, तो हम लोग समझाते हैं वहाँ पे कि हमको इस तरह से डील करना है। बहुत बहुत धन्यवाद मैम। और भी हमन बातचीत करबो, हमर बीच में और टीचर है, सर है उनकर सन। सर, अपन नाम बताओ सर। सर, मेरा नाम पारसमणि पटेल है। कौन से विषय पढ़ात हो सर अपन? मैं गणित और रीजनिंग पढ़ाता हूँ सर। गणित पढ़ात हो सर आप मन ह, तो कैसे टाइप के जो है तैयारी करवात हो? सर देखिए, गणित को अगर हम लोग रटने जाएंगे तो ना वो हम लोग याद कर लेते हैं, लेकिन जब एग्ज़ाम आता है तो वहाँ पे भूल जाते हैं। हमको लगता है यार ये तो 50-50 परसेंट वाला केस हो गया कि इसको बनाएं कि इसको बनाएं, फंस जाते हैं। लेकिन अभी हमारा जो तरीका होता है वो अलग है कि पहले हम लोग ना बच्चों को जो है पहले बेसिक बताते हैं कि वो बनता कैसा है, फिर उसके बाद हम लोग उसका ट्रिक भी बताते हैं। क्यों? क्योंकि कूट वाले क्वेश्चन आते हैं और कूट वाला क्वेश्चन जब आएगा तो सिर्फ ट्रिक से काम नहीं बनेगा, उसमें आपको जो फैक्ट वाली जो बातें हैं वो भी पता होनी चाहिए, बेसिक भी पता होनी चाहिए, ट्रिक भी पता होनी चाहिए, तब मिला जुला के जो कूट वाला क्वेश्चन होता है, वो बनता है सर। बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के। और हमारे बीच में सर हे। सर, अपन नाम बताहू और आप मन ह ये जो स्कॉलरशिप वाला जो स्कीम हे, ओकर बारे में थोड़ा अच्छा विस्तार से बताहू। सबसे पहली तो आप ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन एक अचानक हमर संस्थान पहुँचे हो और आप ला पता चलिस कि हमर यहाँ फ्री स्कॉलरशिप होवत हे, टेस्ट होत हे, और ओला लेके आप पहुँचे हो, तो हमर टीम की ओर से आप ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं कि आप पहुँचे हो, ओकर लिए भी धन्यवाद। स्कीम के बारे में बताओ सर, आप विस्तार से पूरा। जी, हमर यहाँ सर सबसे पहली तो हर साल चलथे फ्री स्कॉलरशिप टेस्ट, लेकिन ए बार जो टेस्ट होथे वो सीजीपीएससी में होथे, शिक्षक भर्ती में होथे, सहायक शिक्षक। अब आप जितना भी स्टूडेंट जुड़ही आपके माध्यम से, या फिर मैं बताना चाहूँ कि ए बार जो शिक्षक भर्ती 5000 होना है, वो विषयवार होना है। तो सबके विषयवार टेस्ट होना है, चाहे वो गणित संकाय के हो, चाहे विज्ञान के हो, चाहे कला संकाय के हो, सभी के अलग-अलग टेस्ट है। और एमा ऐसे अभ्यर्थी मन ला हम मौका देथन जे एक्चुअल में ओकर लायक हे। एमा सबसे पहली छत्तीसगढ़ के सबो प्रतिभागी मन ह एमा भाग लिही। ओमा के 36 लइका मन ला, जो प्रतिभावान छात्र हे, ओला मौका दिही और हमर संस्थान के जो भी कोर्स हे, जेमा वो प्रथम आवत हे या जेमा वो टॉप 10 में अपन नाम लात, ओला फ्री में वो क्लास मिलही सर। क्या बात है, बहुत बढ़िया सर। सर, यहाँ अउ कौन कौन से कोर्स होथे, थोड़ा बताते कहाते हो। यहाँ जैसे कि सबसे पहली तो सीजीपीएससी, साध्य पीएससी नाम है, तो सबसे पहला हमर कोर्स चलथे वो सीजीपीएससी के होथे। और एकर फीस लगभग हमर यहाँ 40,000 है। अगर कोई अभ्यर्थी हा छत्तीसगढ़ के एमा पहला स्थान प्राप्त या टॉप 10 में नाम आत, ओला 40,000 के फ्री स्कॉलरशिप ओला निःशुल्क मिलही सर जी। बिल्कुल। बहुत बढ़िया सर। और जो कोर्स के अलावा वो सुविधा का का है यहाँ? हमर यहाँ जैसे कि कोई छात्रा है जो पढ़ना चाहथे तो ओकर लिए हॉस्टल के भी सुविधा है, हमन टिफिन के भी व्यवस्था कराथन ओला। और हमर यहाँ पढ़े के बहुत अच्छा इन्वायरमेंट है। सब यहाँ लगभग चार क्लासरूम है, लगभग 50 से 100 स्टूडेंट यहाँ पे आ सकते हैं। और हमर यहाँ सबसे ज़्यादा ऑनलाइन के माध्यम से पढ़थे। तो जैसे स्कॉलरशिप में सर कोई घर बैठे भी पढ़ना चाहथे तो घर बैठे भी तैयारी कर सकथे। और सबसे पहली बात तो शिक्षक भर्ती में हमर सबसे बड़े नाम है छत्तीसगढ़ में, टॉप 5 में हमर बिल्कुल नाम आथे, टॉप 1 में भी फिलहाल है, पहुँचे के हमर मन के बिल्कुल प्रयास है। और छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा हमर यहाँ भी स्टूडेंट ऑनलाइन और ऑफलाइन दोनों में। बहुत बहुत शुभकामनाएं सर आप मन ला। तो ये इन्हें हमारे बीच में सर ओखर सन बातचीत करे हन और हमन बातचीत करथन। आप मन के नाम बताहू सर। मोर नाम धनेन कुमार भारती है सर। जी, आप मन के का काम बूता चलथे सर यहाँ? मैं यहाँ जितना भी ये ग्राफिक के काम होथे ओला करथों सर। जैसे देख सकथो आप, ये थंबनेल वगैरह डिज़ाइन करना है। हाँ जी सर। जी मैम, आप मन थोड़ा अपन बारे में बताहू, का काम बूता करथो, का नाम है? मोर नाम रेशमी सिन्हा है सर। मैं यहाँ पे टाइपिंग करथों, जितना भी एमसीक्यू है, टेस्ट सीरीज है, सब टाइप करे के काम मोर होथे। चलो, बहुत बढ़िया। तो ये दिन हमारे बीच में साध्य पीएससी एकेडमी के सर मैडम मन, उखर से हमन बातचीत करे हन और जो अभी स्कॉलरशिप वाला जो स्कीम निकले हुए है, यदि आप मन भाग लेना चाहत हो तो बिल्कुल संपर्क कर सकत हो। अधिक जानकारी के लिए दिए हुए नंबर में आप मन फोन कर सकत हो या फिर इखर मन के यूट्यूब चैनल भी हवे साध्य पीएससी एकेडमी, आप मन ओला सब्सक्राइब कर सकत हो। जो भी जानकारी होही आप मन फोन करहू और बातचीत करके अपन जो भी डाउट होही ओला क्लियर कर सकत हो। और ये साध्य पीएससी एकेडमी हवे अभनपुर में, जो कि हवे रायपुर जिला में। अभी के लिए मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।